समाज के रीति रिवाज ह कब पैर के बेड़ी बन जथे, ये पताच नइ चले। हमर समाज में शुरू से ही महिला मन ला सिर्फ घर के काम करे बर ही समझे जाथे। हमर समाज के अवधारणा यहू हवे कि महिला मन केवल पुरुष के दासी बने बर ही पैदा होए हे। लेकिन छत्तीसगढ़ के लोक गायिका डॉक्टर श्रीमती तीजन बाई हा ये भरम ला तोड़े के काम करिन। तीजन बाई हा पंडवानी गायन के माध्यम से महाभारत के कहानी ला देश अउ दुनिया में पहुंचाइस। डॉक्टरेट उपाधि अउ देश के सर्वोच्च पुरस्कार पद्म भूषण अउ पद्म विभूषण से घलो सम्मानित करे गे हे। आज ओकर गायन के गूंज देश विदेश में घलो सुनाई देथे, लेकिन ओकर ये सफर जो रहिस हे, वो बहुत आसान नइ रहिस हे, काबर समाज के ताना सहते हुए वो हा अपन पहचान पूरा दुनिया में बनाइस। आवव जानथन ओकर संघर्ष अउ सफलता तक के प्रेरणादायक सफर के कहानी। अब ए भानुमती, कम से कम दरवाजा तो खोल। भानुमती दरवाजा खोले, पति ले रक्त में डूबे हुए देख के। तीजन बाई के बचपन भारी संघर्षमय रहिस हवे। तीजन बाई हा कापालिक शैली के गायिका हरे अउ अतना प्रसिद्धि पाए बर ओला भारी मुश्किल के सामना करे बर पड़िस। छत्तीसगढ़ के भिलाई के तीर में गनियारी गांव हे, उहें ओकर जनम होए रहिस हे। ओकर नाना ब्रजलाल हा महाभारत के कहानी ला गावय, ओला वो रोज सुने अउ धीरे-धीरे वहू ला याद होए लगिस। ओकर बाद दोनों झन एक साथ मिलकर पंडवानी गायन शुरू कर दिस। ओकर ए तरह के गाय ला ओकर माँ ह पसंद नइ करे। राजा दुर्योधन रक्त में लथपथ सनाए, कुरुक्षेत्र मैदान ले सारी सेना ले दुर्गति करा, 99 भाई कौरव ले नाश करा के, और एक अकेले राजा दुर्योधन रक्त में डूबे हुए प्राण या लेके भगवान में गए भाई। प्राण या लेके तीजन बाई ह जब पंडवानी गाय के शुरू करिस, त ओकर परिवार वाला मन घलो ओकर ऊपर पाबंदी लगा दिस अउ समाज में घलो ओला प्रताड़ित करे के प्रयास करिस अउ लड़की होए के कारण ओला समाज में गाना गाए बर घलो पाबंदी लगा दिस। ओला अतना प्रताड़ित करे गिस कि कई बार तो एक ठक कमरा में बंद कर दिए जाए अउ ओला खाए पिए बर घलो नइ दे। लेकिन एकर बावजूद भी तीजन बाई ह हार नइ मानिस अउ अपन पंडवानी गायन ला जारी रखिस। ओकर परिवार वाला मन जब ओह 12 साल के उमर में होइस, त ओकर शादी कर दिस। ओकर बाद ओकर ससुराल वाले मन घलो ओला पंडवानी गाय बर मना कर दिस। त ऐसे टाइप के ओह संघर्ष झेलत झेलत पंडवानी गायन ला आगे बढ़ाइस। तीजन बाई हा अपन आप में एक मिसाल हवे कि वो हा महिला होते हुए भी वो समय म अपन काम ला, अपन शौक ला पूरा करे बर पंडवानी गायन के दिशा में काम करिस। जब ओकर शादी होगे, त एक रात वह चुपचाप घर ला निकल के पंडवानी कार्यक्रम में शामिल होए बर चल दिस। ये बात ला ओकर पति जानिस, त ओला घर से घलो निकाल दिस। किसी के बात में ध्यान नहीं दिए। भीष्म पितामह, गुरु द्रोणा, कृपाचार्य, कृतवर्मा, किसी के बात में ध्यान नहीं देने वाले राजा दुर्योधन के पास एक भी सेना नहीं। अच्छा। मैं आपकी अर्धांगिनी हूँ, आपकी अर्धांग हूँ। आप जल्द से जल्द जाइए, कम से कम पिता के नहीं तो माता के कहा मान जाइए। आज सुन के राजा रे भाई। माता भी ऐसे रहे। आवव संगवारी, जानथन पंडवानी का हरे तेला। पंडवानी हा महाभारत में पांडव मन के कहानी हरे, जेला छत्तीसगढ़ी भाषा मा गाए जाथे। पंडवानी गीत के मुख्य नायक भीम होथे। ए कहानी में एक ठोक गायक, एक ठक रागी, एक ठक वाद्य संगत अउ एक ठक तबला वादक अउ एक झन हारमोनियम वादक, ओकर संग मजीरा बजइया अउ साथ म ढोलक वादक घलो रहिथे। अउ गायक ह स्वयं तंबूरा बजा के ये कथा ला सुनाथे। गंधारी कहते, सुन, अजी गदाधारी भीमसेन जिंदा है, अच्छा। तोर प्राण ले बचाए खातिर मैं भी कुछ नहीं कर सकूं। पर एक बात सुन ले, जन्म से लेके अभी तक मैं तुमन ला आँखी खोल के या पट्टी ले खोल के मैं देखे नहीं हूँ। अच्छा। आज मात्र राजा दुर्योधन तोला देखना चाहत हूँ, त जल्दी जा और पूरा कपड़ा ले उतार के गाय नांगा मोर कर चले आ। प्रसिद्ध रंगमंच कलाकार हबीब तनवीर जी हा तीजन बाई के पंडवानी ला सुन के ओ समय के तत्कालिक प्रधानमंत्री श्रीमती इंदिरा गांधी के सामने प्रदर्शन करे बर आमंत्रित करिस। अउ इंदिरा गांधी हा ओकर पंडवानी गायन ला देख के ओकर भारी तारीफ करिस। ओकर बाद वह देश विदेश में घलो प्रसिद्ध होए लगी। सन 1980 में वो ह जर्मनी, तुर्की, माल्टा, साइप्रस, रोमानिया, इंग्लैंड, फ्रांस अउ स्विट्जरलैंड अउ ओकर संगे संग मॉरिशस के यात्रा एक सांस्कृतिक राजदूत के रूप में करिन। ये तो बता दे, कहाँ चलत हस? लाजवश होके राजा दुर्योधन कहे, हे विप्रदेव, मोर माता गंधारी बुलाए हे, मोला अइसने गाय नांगा, अउ मैं तोला देखहूँ कहे हे। अच्छा। ओहो, अतेक जाड़ बाढ़े बूढ़े बेटा का हाथ लागे। माता के पास में बिना कपड़ा के जाना, तोला जरा भी लज्जा नहीं है का? अरे शर्म कर भाई, शर्म कर। माता के खोली में जाना है तो कुछ व्यवस्था कर ले। तीजन बाई हा ऐसे महिला हरे, जे हा कभू स्कूल नइ गे रिहिस हे, मतलब औपचारिक शिक्षा नइ ले रिहिस हे। तब ओला सन 2003 में खैरागढ़ विश्वविद्यालय हा डी.लिट के उपाधि से सम्मानित करिस अउ वो तीजन बाई से डॉक्टर तीजन बाई कहलाए लगिस हवे। वो कई ठक पुरस्कार ला घलो नवाजे जा चुके हे अउ ओला देश के सबसे बड़े सम्मान पद्मश्री, पद्म भूषण अउ पद्म विभूषण घलो मिले हे। बोले, महाराज, अब मुझे वह बताइए कि मैं का उपाय करूं, मोर माँ तो एक भी कपड़ा बदन में मत रखबे बोले। अच्छा। ओह, सिर्फ कपड़ा मत रखबे बोले। हाँ। तो एक काम कर भैया, कपड़ा मत पहिर, ते झन पहिर जी। तो का करो, ये तो केला के पत्ता तीजन बाई ह कोनो भी परिस्थिति के आगे घुटना नइ टेकिस अउ वो ह जीवन में कभू हार नइ मानिस। ओला खुद के ऊपर भारी भरोसा रिहिस हवे, ओकरे सेती वो ह सफलता के कहानी जरूर लिखिस अउ दूसरा के लिए प्रेरणा के स्रोत बनिस। आज वो ह लाखों लोगन मन बर एक मिसाल बन गे। ओकर सफलता के कहानी ला जान के कई झन मन ला प्रेरणा घलो मिलथे।